अज्ज असी सारे अपनी जिंदगी दे बिच बड़ी जल्दी इक दूए गी तोलन लगी पौने ते खुद ही न्याय करने आह्ला बनी जन्ने। आओ, अज्ज वचन कन्नै देखिए कि यीशु मसीह साढ़े कन्नै केह् सिखाना चांह्दे न। दोश मत लाओ, न्याय नेईं करेओ कि थुआढ़ा बी न्याय कीता जा, कीके जिस तरीके तुस दूए दा न्याय करगे ओ, उस्सै तरीके परमेश्वर थुआढ़ा बी न्याय करग। ते जिस तोल कन्नै तुस तोलदे ओ, उस्सै तोल कन्नै बी थुआढ़े आस्तै तोलेआ जाग। तू अपने भ्राऊ दी अक्खी दे तिनके दे बारै चिंता नेईं करेआं, अदे बजाए अपनी अक्खी दे डेले दी चिंता कर। जेकर तेरी अक्खी च केट ऐ, तू अपने भ्राऽ गी कि'यां आखी सकना ऐं, 'एह् लेई आ, अ'ऊं तेरी अक्खी चा तिनका कड्ढां'? ए पखंडी, पैह्लें अपनी अक्ख बिच्चा डेले कड्ढी लै, उस बेल्लै तू अपने भ्राऊ दी अक्खी दा तिनका सच्चै गै दिक्खियै कड्ढी सकगा। शोध चीज कुत्ते गी नेईं देओ ते अपने मोती सूरे दे अग्गें नेईं सुट्टो। ऐसा नेईं होऐ कि उ'नेंगी पैरें थल्लै मींदन ते परतियै तुसेंगी चीरी देन। अज्ज असें जो बी सिक्खेआ, में आशा करदा आं कि तुसें अपनी जिंदगी दे बिच बदलाव लेआगे। में तुआढ़े लेई हमेशा दुआ करदा रौह्गा। जे तुसी यीशु मसीह दे बारे च होर जानना चांह्दे ओ, तो कमेंट बाक्स राहें साढ़े कन्नै गल्ल करी सकदे ओ। परमेश्वर तुसें गी आशीष देवै।